दारे जी, यो तो बाळक सै, तू भी इसकी गेल्या बाळक क्यूँ होवै सै? यो 1.5 साल में दो बाळक जामण की सोच रह्या। यो बाळक रह रह्या है? यो नू सोचै है अक बूढ़े कानी आँख काढ के लखा दूं, यो डर ज्यागा। पर इसनै नू कोनी बेरा, जब ततके बग रहे हो ना, जब तो कोई मन्नै गाम में तै काढण की कह दे तो भी कोन डरूं। आजा भी, आज पाछै तेरा इसा डर बैठाऊंगा, पिटण की भी जरूरत कोनी पड़ै। बस माणस दिखदा ए धोती में मूत देगा। नौरंग, डट जा, पेशाब का बंधा तोड़ण आली दवाई बणन नै तो रहण दे, यो तेरा बाप सै। बाप सै तो फेर यो मन्नै बाप बणन तै क्यूँ रोकै है? तू एक बार 30 तारीख नै मेरा माया जी गेल्या ब्याह हो लेण दे, फेर तू बाप बाप के, चाहे दादा भी बण लिए, मैं किते ना तन्नै चुबारे में तै ठा के नीचे बगांदा। जब मेरे तै पहला तेरा ब्याह हो गया ना, तो मैं तो चुबारे में तै नहीं, हेलीकॉप्टर में तै नीचे बगाया जाऊंगा। बता फेर मैं के अनाथ आश्रम में तै बाळक ल्या के बाप बणूंगा? अनाथ आश्रम में तै बाळक ल्या के बाप क्यूँ बणै? बहू ल्या के बाप बणिए। जब मेरे तै पहला तेरा ब्याह हो गया, फेर मेरे के बहू डिग्गी आळे नळक्यां में तै आवैगी? के बात रै? मेरा ब्याह होंदे ए के इसी तेरी बहू फांसी खा जाएगी? फांसी कोनी खावै, नौवें महीने गूंद के लाड्डू खावैगी। या तो अच्छी बात और सै, नौवें महीने गूंद के लाड्डू खावैगी तो मैं भी पोते नै खिला ल्यूँगा। बाबू, जै मेरे तै पहला तेरा ब्याह हो गया ना, तो तू पोते नै खिलांदा नहीं, मैं भाई नै खिलांदा पाऊंगा। माया जी, आप मेरा बाबू नै समझा दो ना, मेरा ब्याह पहला होण देगा। मैं तो समझ रह्या सूं, तू हमीं नै मरण तै पहले ब्याह कर लेण दे, तू तो म्हारा मरया पाछै भी ब्याह कर लेगा। दारे जी, पहला इसनै ब्याह कर लेण द्यो नै, आपां फेर कर ल्यांगे। मैं तो याड़ै ही सूं, किते ना भाज के जांदी। माया जी, मेरे धोरै कम खर्चा है अर इसके ब्याह में घणा खर्चा लागेगा, ज्यां तै इस खर्चे में तो अपणा ए ब्याह होगा। बाबू, मन्नै तेरे पै ब्याह में अठन्नी भी कोनी खर्चवाणी, चाहे कच्छा कच्छा में फेरे दे दिए, पर दे दिए तेरे तै पहले। दारे जी, छोरा खर्चा करवाण तै भी नाट गया, इब तो पहला इस्से का ब्याह करणा पड़ेगा। माया जी, तू के इस पै ब्याज नै रुपये ठा री है, जो इस्से कानी बोलण लाग री? अर ऊँ भी तन्नै आज लग किते नू सुणी सै, अक बाप तै पहले छोरा ब्याह गया? जै इस्से बात का पछतावा मान रह्या ना, अक बाप तै पहले छोरा ब्याहण की कोनी सुणी है, तो मन्नै ब्याह के सुण लिए। दारे जी, आप तो ब्याह तै पहला ही मेरी बात ना मानदे, पाछै तो के मानोगे? मैं तो पहलड़ा लोग मेरी बात ना मान्या करदा, ज्यां तै दुखी होके दूसरा ब्याह करूँ थी, पर आप तो उसके भी किमे लागो सो। ओहो माया जी, तू तो खामखा नाराज होगी। चल, तू भी के याद रखेगी, तेरी मान ली भी। बहुत बहुत धन्यवाद पिताजी, तू मेरे पोते के भी पोते देख के मरै, जो तन्नै तेरे तै पहले ब्याह की मेरी हाँ भर ली। ओए, एक बात के ना दो मतलब लिकड़्या करैं, अर तू दूसरा मतलब ना काढै। तेरा ब्याह तो करूंगा, पर मेरे तै पहले नहीं, उस्से मंडप में मेरे तै पाछै। माया जी, इब तो राजी हो ज्या, क्यूँ गर्मी में लासी नहीं मिल ओड़ै की ढाळ भुंडा मुंह बणा री सै? पंडत तो एक साल पाछै छोरे का ब्याह की कहवै था, अर मन्नै आपणले मंडप में इसकी रांड आळी फीत पड़वाण की हाँ भर ली। ए, भीतर के अंड्या बैठेगा, इन डांगरां नै संभाळ ले, मैं एक बार घोड़ी आळा धोरै जाके आऊँ हूँ। ठीक है माया जी। ओहो हो, या बुआ आया पाछै तै एक बार भी बाथरूम में बड़न नै जी कोनी करता। एक गाड्डी लत्ते हो रे सै, न्यू नी एक आधी जोड़ी नै आपे धो के सुखा दे, सबनै मेरा ए खून मीठा लागै सै। बुआ, नहाण खाण पे इतना जोर लाई राखै, एक आधी पे जोर ला के लत्ते भी धो दिया कर। ना बेटी, सीळे पाणी में हाथ दे दिया तो मैं बीमार हो जाऊंगी। तू बीमार कोनी होवै, सड़े होड़ पेटीकोट धवा धवा के मन्नै बीमार करेगी। इतनी भूंडी बास आवै सै, 15 किलोमीटर दूर बैठे माणस नै भी सेज ज्या। बेटी, इतनी भी सुगली कोनी मैं, जितनी तू कहवै सै। 10-15 दिन में तो नहा ए ल्यूं सूं, अर जै मेरे लत्त्यां कै हाथ लांदी आणी इतना ए डर लागै सै ना, तो मशीन में गेर दिया कर, आप धुल ज्यांगे। मशीन में भी गेरे थे, पर तेरे लत्ते गेरया पाछै वा भी जाम होगी, अर मशीन खोल्या पाछै भी मिस्त्री कै दिक्कत समझ में कोनी आई। वो भी भाजदा भाजदा बिना बोले न्यू हाथ हिलांदा गया सै। बेटी, 2-4 दिन की बात और सै, दुख सुख पा के चला ले काम। इब की बार आऊंगी ना, मेरे लत्ते धोण की मशीन गैल ले ल्याऊंगी। बुआ, तेरे एक बै आण नै जीणा हराम कर राख्या सै, दोबारा आण की ना कहवै, मैं तो बिना ए बीमारी मर जाऊंगी। तू चाहे कुकरे मर, जै जिंदी रही तो नौरंग के ब्याह म्ह आण की टाल कोनी करूं। बुआ, या धरती नून की नून हो सके सै, पर उसका ब्याह कोनी हो सकता। उसके ब्याह के सपने तो बाबू ने देखने छोड़ दिए। उसके बाबू ने उसके ब्याह के सपने देखने छोड़ दिए ना, तो इब मन्ने उसके ब्याह के सपने देखने शुरू कर दिए। आदमी ने इतना भारा बोल नहीं बोलना चाहिए, अक उसका बोझ में सारी उम्र न्याड़ ए नहीं ठाई जा। बुआ, जब लग मेरा लोग नौकरी लाग रहा सै ना, या न्याड़ तो जुकर खेत मां तै इंजन उठ्या करे ना, न्यूए उठी रहेगी। और तू भी 2-4 साल उसके ब्याह के सपने देख कर राजी हो ले बस। क्यों, 2-4 साल पाछे के हो जाएगा? तेरा स्वर्गवास। फेर तेरे सपने भी बंद हो जाएंगे और तेरी सांस भी। झुमकी, सांस तो तेरी मैं बंद करूंगी, नौरंग कै बहू ल्या के। ब्याह में भी इतना खर्चा कोन लागे जितना उसने बहू देखण में भाड़ा ला दिया। और तू के बहू नै इसी तूड़ी आले में रोक कै आ री सै जो कवाड़ खोल के ले आओगी? बेटी, कुछ इसा ए समझ, भगवान की माया नै अर इस माया नै आज लग कोई समझणिया कोनी पाया सै। बहू तो आवेगी, बस उस बुड्ढे कै अर तेरे समझ में कोनी आवे कुकर आई। आज तो बुड्ढी और ढाल बतलावै थी, कदे नौरंग कै साच्ची तो बहू नहीं ले आओगी। नौरंग जी, किसी चिंता में बैठे सो? और के हवाई जहाज में बैठूं, तन्ने के बेरा कोनी? वो बुड्ढा अपना पहला ब्याह करण की हाँ तो कोनी भरदा। बुड्ढा ने छोड़, जब पहले मैं ब्याह करण की हाँ भर दी तो और? जै तू हाँ भर देगी ना, तो इस खुशी में लोगां तै दारू प्या प्या के ना गाम के सारे ठेके ने खाली मैं कर दूंगा। नौरंग जी, पहला तो मैं भाज के ब्याह करण के खिलाफ थी, पर इब दसरंग की बहू के बोल सुणा पाछे ब्याह करणा मजबूरी होगी। के बात है, दसरंग की बहू ने किमे कही है के तेरे तै? बता दिए, इब तो बाबू भी कोनी घर नै। एक के लठ में जुकर रोला देखणिये बटले होया करे नै, नू बटली कर दूंगा। ना नौरंग जी, इब लठ मारण का टेम कोनी आया सै। उसने मेरे तै इसा कुछ कहा है जिसकी चोट दिखे कोनी, बस भीतरले नै फूकेगी। आप तै ब्याह करके पहला मैं दसरंग की बहू का घमंड तोड़ूंगी, फिर उसका मुंह। चाल भी, इब्बे मंदिर में चाल के फेरे लेवांगे। बाबू घोड़ी आला धोरे तै आण तै पहले तू बहू बन के घर आ लेगी। नौरंग जी, आप चाहे छो में आके मेरी टांग तोड़ दो, पर मैं अपनी माँ तै दिया होड़ा वचन कोनी तोड़ूं। ब्याह तो मैं उसे दिन करूंगी जिस दिन मेरी माँ का 3 लाख रुपया का कर्जा तार दूंगी। आप बस 30 तारीख तै पहला 3 लाख रुपया का जुगाड़ करो। जू जू 30 तारीख लवै आवै सै, जू जू उस बुड्ढा नै दूल्हा के रूप में देख के मेरा जाडा चढ़े है। परी जी, इब मेरी जिंदगी का एक ए मकसद है, 30 तारीख तै पहले 3 लाख रुपये इकट्ठे करना, चाहे मन्नै बैंक में डकैती मारनी पड़ जियो। माया जी, इसा इसने तेरे तै के घोल के प्या दिया? देखूं जब इसका धोरा पावै सै। दारे जी, मैं तो इसकी रुखाल करूं थी। रुखाल नहीं सै, इसके अमरूद लाग रहे हैं जो बालक तोड़ ले जाएंगे। माया जी, मैं घोड़ी आले तै कह आया सूं, 30 तारीख नै आ लेगा तेरा बटेऊ की ढुका करण खातर। दारे, 30 तारीख लग कोई अणहोणी ना हो जा, ज्यां तै इसकी रुखाल करूं थी। बालक सै, कदे तेरी बातां का बुरा मान के, गोली फांसी खा के इसकी अर अपने ब्याह की मौत हो जा। नू मरणिया तो मरेगा, कद लगा थड़ा होगी। अर ना मन्नै इसा इस तै किमे कह्या, जो यो मेरे ब्याह आले लाडू छोड़ के नै गोली फांसी खावै। बस नुए तो कही सै, अक मेरे तै पाछे ब्याह कर लिए। या बात तो इस तै मन्नै भी समझा दी दारे, अक बाबू तै पहला ब्याह करेगा जब भी बहू आवैगी, अर पाछे ब्याह करेगा जब भी बहू आवैगी। या ए बात तो समझ में कोनी आंदी इसकै, और मैं सवेरे का कह रहूं सूं, मेरे फेरे खत्म होंगे जब बे इसके फेरे शुरू हो जाएंगे। डरे ना, मेरे फेरे करांदा इसा किते बामण भाजे कोनी, उड़े रहोगा। दारे, इब इस तै किमे ना कहवै, मेरे समझाए पाछे मान गया यो। इब तो नुए कहवै है, बाबू कहवैगा नुए करूंगा। मेरे कौड़ी करेगा तो किमे ले रहोगा। अर ऊं भी आपके समझा पाछे तो समझ जा पागल भी, अर इसकी तो फिर भी माणसां में गिनती हो सै। बाबू, माया जी की ढाल समझावै रे, तो तेरी भी मान जाऊंगा रे। इसने समझाया इस ढाल सूं, जिस तै तेरा उलझना पक्का है। ठीक सै भी, इब मैं भी तन्नै माया जी की ढाल प्यार तै अरे आराम तै समझाऊं सूं तन्नै, माया जी इस तै भतेरे दिन कह ली। इब माँ कहण की आदत गेर ले, कड़ै इज्जतदार घर का नौकर पाक रह्या सै। बाबू, माँ तो ब्याह करवाया पाछै कुहा लिए, पहले माँ कुहा कै क्यूँ मरी मरोड़ी माँ का छोह ठावै है। इब तू नू कर, मैं ब्याह के लत्ते ल्याऊंगा, तू मन्नै 3 लाख रुपये दे दे। 3 लाख रुपये लत्ते ल्याओगा? तू इसा अंबानी का परिवार में कोनी, धारे सिंह का परिवार में है, जिसके दादा पड़दादा सदा दूसरे के लत्ते मांग मांग के ना काम चलांदे आए। तू क्याहें की टेंशन ना लेवे, जो मैं देऊँ ना, वो पहर लिए। तेरे तो रुपये कोन दूं, बस तन्नै सिर्फ फेरे फेरे देऊंगा। और 10 रंग आली बहू घरां ए है के? एक छोटा काम है उसतै। घरां ए होगी। ल्यावै लत्ते 3 लाख के, 3 लाख में सारे गाम के आ ज्या। बुढ़िया, किसी चिंता में बैठी सै? मन्नै बेरा सै, 3 लाख का जुगाड़ कुकर होगा, तू इस चिंता में पड़ रही है, है ना? ना ना बाबू, 3 लाख का तो जुगाड़ हो जाएगा, मन्नै तो और ए बात दुखी कर रही सै। और बात? ल्या, लठ ल्या भी। जो किमे तेरे तै नौरंग नै उलझ पुलझ बोल्या है ना, वो सारी बात बता दिए। शर्माइए ना, बेशक तेरा सुसरा लागदा हूँ। कई दिन हो गए उसनै पटमेली तारदे नै, आज तो एक के लठ में उसकी गधी ही भिवाऊंगा। बाबू, बिना बात क्यूँ कुर्ते पाड़न नै हो रह्या सै? जेठ जी नै तो किम्मे कोनी कही सै, अर वे तो सुबेरे के मन्नै दिखे भी ना सै। उसनै देख के के तू घड़ी मिलवाओगी? इसे इसे गंदे माणस नहीं दिखै ना, तो ही ठीक रहवै सै। जै तेरे तै नौरंग नै किम्मे नहीं कही, तो और किस गाम आले नै आड़ै आण का टेम काढ़्या? बाबू, बाहर तै कोए कोनी आया, मन्नै तो बुआ की ए बातां की टेंशन हो रही सै। ओ, बुआ की बातां की टेंशन ना करया करे, उसका तो यो रोज का काम सै, अक बाळक कोनी होंदे, यो ए ताना मारया है ना? बाबू, बाळक होण का ताना कोन मारया, बहू ल्याण का ताना मारया सै। बहू ल्याण का? मन्नै तो दिखै सै, उसमें जितना दिमाग था ना, वो भी खराब हो लिया दिखै सै। तू टेंशन ना लेवे, मैं समझाऊंगा उसनै। ल्यावैगी बहू, जब उसके और बाळक नहीं होए, फिर वा कौन सा कुएं जोहड़ में डूब के मरेगी? आप गलत समझ गए, वा बहू दसरंग के नहीं, नौरंग के ल्याण की कहवै थी। अच्छा, या बात तेरे बीपी नै ऊपरा तली कर रही सै। नौरंग की बहू इसी मोड़ पे कोनी खड़ी जो पकड़ ल्याओगी। मन्नै 5 साल दिन रात एक कर दिए, मेरे पे उसका कवारापण कोन टूट्या सै। वा 70 साल की बूढ़ी, चालदी नै उसनै चक्कर आवै हैं, वा कड़ै तै बहू नै कड़ पे बिठा के ल्याओगी? बाबू, उसकी बातां तै तो इसा लागै था, जुकर वा बहू नै गोज में घाल रही हो, अर इब्बे काढ़ के धरेगी। देखियो, आप 30 तारीख नै प्लाट लेओ सो, कदे बूढ़ी बहू नै ल्याके इस पे कब्जा और करवा दे। उस बूढ़ी के नहीं बस की बहू की बिंदी लेणी भी। तू चिंता ना करे, उस प्लाट पे थारे दोनुआं तै न्यारी किसे की छाया भी कोनी पड़न द्यूं। नू बता, वो तेरे तै 3 लाख रुपया की कही थी, करी दसरंग पे तसल्ली? बाबू, मन्नै फोन पे बात करी थी, कंपनी में काम घणा हो रह्या सै, वे आण तो पावैं कोनी, पर 30 तारीख तै पहला 3 लाख रुपये भिजवा देंगे। हाँ, सही है फिर तो। वो आण की कहवै ना, तू तो भी नाट जिए, नू कह अपने रुपये कमा ले। इब तो एक प्लाट लेवां हां, जै आगे श्री राम नै ठीक काम चला दिया ना, तो किल्ला भी लेणा पड़ जाएगा। बाबू, बोल बतला के काम करोगे तो काम तो ठीक चलेगा, बस आप थोड़ा सा नौरंग पे शिकंजा कस दो, लफंडरबाजी नै छोड़ के थोड़ा बहुत काम पे ध्यान दे ले तो। बुढ़िया, तू चिंता ना करे, इब तो मैं उठदे बैठदे के नौरंग के काम कर ले रहा, काम कर ले रहा, दिन रात यो ही लठ रखूंगा। बस तू नू करे, 3 लाख रुपये एक बार मेरे हाथ पे धर दे, अर फिर मैं प्लाट की रजिस्ट्री तेरे हाथ पे धर दूंगा, ठीक सै ना? नौरंग जी, यो बुड्ढा आपनै 3 लाख रुपये तो कड़ै, मन्नै तो वार फेर के रुपये भी देंदा कोनी दिखदा। परी जी, थोड़ी शांति रखो, सारे काम होंगे। नौरंग जी, जब 30 तारीख तै पहला आप पर रुपये नहीं बने, तो के होगा? देखिए, कदे इस बुड्ढे गैल मेरा ब्याह हो जा। तू बहू बनेगी तो सिर्फ नौरंग की बनेगी। जब मेरे पर रुपये नहीं बने ना, तो इस बुड्ढे की ब्याह की टाला करवानी मेरे हाथ में है। जब 30 तारीख लग बात पूंच गई ना, तो यो बुड्ढा जज का कहण पर भी मेरे गैल ब्याह करण की टाला कोनी करे। जज का कहण तै नहीं तो दसरंग आली बहू के आगे सच्चाई बताण तै होगी, ब्याह की टाल तो हो के रहोगी। तू सिर्फ नौरंग की बहू बनेगी, अर वा भी 30 तारीख तै पहले। अरे ओ चिचड़े, इस माया धोरै बैठण तै न्यारी और कोई जगह कोनी के? इस गैल मेरा ब्याह होगा। थोड़ा बहुत इस गैल बतलाण का टेम मन्नै लाग लेण दिया करे। इस धोरै बैठण तै न्यारे और भी काम सै, वो कर ले खड़्या होकै नै। चल, कर। बैठ्या रह साबे दिन आड़ै जच्या। माया जी, इब तो आपणे ब्याह के थोड़े दिन रह गए। जै तेरा कोई सी नए ढाल की ड्रेस पारण का जी कर रह्या हो ना, तो बता दिए, इब्बे भैणी चाल के नै दुआ ल्याऊंगा। ना दारे, इब बुढ़ापा में गिरकांदी के आच्छी लागूंगी। मैं तो वे पाटे पुराणे पहर के तेरी गैल फेरे ले लूंगी। ना, पाटे पुराणे क्यूं पहरेगी? इसा तेरा लोग के गोडे गोडे टोटा कोनी। नई गाड़ी चाल्या करे नै, नू सुथरा काम चाल रह्या है। 10 रंग आली बहू का लहंगा धरया, उसनै पहरा के फेरे ल्यूंगा। वा के अपणा लहंगा दे देगी? दे देगी, वा किते ना एडी मांगे। अर जै नी देगी ना, तो चोरी तै काढ ल्याऊंगा, अर फेर फेरे लेके उल्टे टेक आऊंगा। 10 रंग आली बहू तै याद आया, उसकै तन्नै क्यूं सांस चढ़ा राखे सै? उसतै के कहा है इसा, वा और ढाल हो री थी। दारे, तन्नै तो बेरा ए सै, वा मन्नै देख के कम राजी सै। उसनै छोड़, मैं तन्नै देख के पूरा राजी रहा रे। आगे तो सुण, मैं बोली, ईब जाया पाछे तो आगे नौ रंग के ब्याह में आया जागा। या कहंदी है, जितनी भी गाल सीख री थी, सारी दे दी मेरे तै। नू बोली, इसका ब्याह कौन करेगा? उसनै तो पित्तर बणावांगे, सात पीढ़ियां में एक भी कोनी। मैं बोली, पित्तर नी, पति बणाऊंगी बहू का। बस इस्से बात की आग लाग री सै, अक मन्नै नौ रंग के बहू ल्याण की किस तरह कह दी। माया जी, इस बात का तन्नै बेरा अर मन्नै बेरा, अक नौ रंग के बहू तो आवेगी, फेर तू उसका आगे क्यूं बेरा पटवावे सै? उसका ब्याह अर अपणा ब्याह बिना बताई करांगे। उसका आगे जिक्रा करके नै क्यूं अपणे फेरयां पे कुहाड़ा मरवावे सै? ठीक सै भी, आज तो गलती होगी, आगे जिक्रा भी कोनी करूं। मैं 3 लाख रुपये लोन आले के दिया बिना ब्याह कोनी करूं, इस बात नै तो नी भूल गए सो? हैं, कोनी भूल रह्या माया जी। उन 3 लाख रुपया का मारया है तो मैं 10 रंग आली बहू गैल खुद आली बहू तै भी घणा बतलाऊं सूं। उसतै इसा लालच दिया है, 30 तारीख तै पहले 3 लाख रुपये देंदी ए दिखेगी। दारे, इब मन्नै रपिये 30 तारीख नै नी, उसतै 5 दिन पहला चाहिए हैं, नहीं मैं फेरे नी लेऊंगी, देख लिए। लोन आले के कई बेरे आ लिए सै, वे मन्नै ठा के ले जाण नै हो रहे सै। 30 तारीख तै पहला 3-3 लाख रुपये लेके दोनों बाबू बेट्या पे कबूतरी बन के उड़ जाऊंगी।